क्या हाल है भाई? आशा करते हैं बहुत बढ़िया बोलो। और आज की वीडियो शूट होता है तरबूज के ऊपर। तरबूज के वजन बाटे 2 किलो 300 ग्राम। और ये एकर जे सही वजन बता दी ओकरा के 100 रुपए इनाम दे। तो चलो जा मलिया बाजार पे और टेस्ट कर लियो कि के सही वजन बताओ ताटे। चलो जा के बाद में 100 रुपए की क्यों बाटे 2 किलो बताओ तो गलत जवाब बाटे। ठीक 3.5 किलो गलत जवाब बाटे। तोल के बता दे वजन कितना बाटे। ई तारा खातिर फ्री बाटे और 100 रुपए एक्स्ट्रा और फ्री बाटे। बताओ सही से बताओ कस के भैया कितना वजन था 1.5 किलो गलत जवाब। 20 रुपए एकदम 100 रुपए 20 रुपए 100 रुपया तहार हटे। अगर सही बता दो तो एकर असल के वजन मतलब 1.5 किलो ना गलत बाटे गलत बाटे। 100 रुपया आज के फ्री बाटे। सही वजन बताओ सही बताओ। लगभग हमारे बेटा के जोर से 2 किलो आसपास। 2 किलो कितना 2 किलो राइट मान लो गलत बाटे। कितना होगा जाए 1 किलो 600 ग्राम। तोल के बताने में कितना वजन बाटे और इस साथ साथ में तहार हो जाए। अगर सही बताओ तो और 100 रुपए ऊपर से गिफ्ट बाटे। कितना होगा चाहिए 100 रुपए तहार बाटे। अगर सही वजन बता देता तो 1 किलो 800 चलो कितना बाटे 2 किलो 600 ग्राम बाटे। गलत जवाब बाटे 2 किलो 600 ग्राम 2 किलो 600। अगर तू सही बता दे रहा तो भैया गलत जवाब बाटे। अगर सही बता दे रहा तो 100 रुपए तारा खातिर फ्री रहेगा। गलत जवाब 100 रुपए तहार जो बाटे ना एकदम समझ के मिले वाला बाटे। सही वजन बता दो 1.5 किलो ना 100 रुपए गिफ्ट बाटे 600 ग्राम होई कितना 600 ग्राम। भैया 1 किलो बोलले बा 1 किलो बा 1.5 किलो ले ऊपर ना यार। अगर सही बता दो तो वजन कितना बाटे 2 किलो 300 ग्राम कितना 2 किलो 300। सही भाई बता दे 2 किलो 300 100 रुपए एक्स्ट्रा बाटे और तरबूज ही तहार हटे ले जाके अफार के खा जाए। ठीक बाटे।